श्रीगणेशस्तोत्रम्। श्रीगणेशाय नमः। देवा ऊचुः गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयायते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः। अमेयाय च हेरम्बाय ते परशुधारक मूषकवाहनायैव विघ्नेशाय नमो नमः। अनन्तविभवायैव परेषां पररूपिणे गुहाग्रजाय देवाय शिवपुत्राय ते नमः। पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः। स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवत विष्णवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः। योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूयप्रदाय ते सिद्धिबुद्धिपते नाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिके भस्य मोहदाय नमो नमः। लम्बोदराय वैतुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः। गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिह्नेन विघ्नप योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते। तेन त्वं गजवक्त्रस्य किं स्तुमिस्तवां गजानन। देवादयो विकुण्ठास्य शङ्कराध्यास्य देवपः शुक्रादयस्य शेषाद्यः स्तोतुं शक्त्या भवन्ति न। तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तौ दर्शनात्मना गजाननं प्रणेमुस्तु मेवमुक्त्वा शिवादयः। स तानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः। श्रीगजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत्। पठते शृण्वते देवा ब्रह्मभूयप्रदायकम्। गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयायते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः। अमेयाय च हेरम्बाय ते परशुधारक मूषकवाहनायैव विघ्नेशाय नमो नमः। अनन्तविभवायैव परेषां पररूपिणे गुहाग्रजाय देवाय शिवपुत्राय ते नमः। पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः। स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवत विष्णवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः। योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूयप्रदाय ते सिद्धिबुद्धिपते नाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिके भस्य मोहदाय नमो नमः। लम्बोदराय वैतुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः। गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिह्नेन विघ्नप योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते। तेन त्वं गजवक्त्रस्य किं स्तुमिस्तवां गजानन। देवादयो विकुण्ठास्य शङ्कराध्यास्य देवपः शुक्रादयस्य शेषाद्यः स्तोतुं शक्त्या भवन्ति न। तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तौ दर्शनात्मना गजाननं प्रणेमुस्तु मेवमुक्त्वा शिवादयः। स तानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः। श्रीगजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत्। पठते शृण्वते देवा ब्रह्मभूयप्रदायकम्। गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयायते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः। अमेयाय च हेरम्बाय ते परशुधारक मूषकवाहनायैव विघ्नेशाय नमो नमः। अनन्तविभवायैव
परेषां पररूपिणे गुहाग्रजाय देवाय शिवपुत्राय ते नमः पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवत विष्णवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूयप्रदाय ते सिद्धिबुद्धिपतेनाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिके भस्य मोहदाय नमो नमः लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिन्नेन विघ्नप योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते तेन त्वं गजवक्त्रस्य किमिस्तुमिस्तवां गजानन देवादयो विकुण्ठास्य शङ्कराध्यास्य देवपः शुक्रादयस्य शेषाद्यः स्तोतुं शक्त्या भवन्ति न तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तौ दर्शनात्मना गजाननं प्रणेमुस्तु मेवमुक्त्वा शिवादयः सौतानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः श्रीगजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते देवा ब्रह्मभूयप्रदायकं गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयाय ते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः अमेयाय च हेरम्बाय ते परशुधारक मूषकवाहनायैव विघ्नेशाय नमो नमः अनन्तविभवायैव परेषां पररूपिणे गुहाग्रजाय देवाय शिवपुत्राय ते नमः पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवत विष्णवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूयप्रदाय ते सिद्धिबुद्धिपतेनाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिके भस्य मोहदाय नमो नमः लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिन्नेन विघ्नप योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते तेन त्वं गजवक्त्रस्य किमिस्तुमिस्तवां गजानन देवादयो विकुण्ठास्य शङ्कराध्यास्य देवपः शुक्रादयस्य शेषाद्यः स्तोतुं शक्त्या भवन्ति न तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तौ दर्शनात्मना गजाननं प्रणेमुस्तु मेवमुक्त्वा शिवादयः सौतानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः श्रीगजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते देवा ब्रह्मभूयप्रदायकं गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयाय ते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः अमेयाय च हेरम्बाय ते परशुधारक मूषकवाहनायैव विघ्नेशाय नमो नमः अनन्तविभवायैव परेषां पररूपिणे गुहाग्रजाय देवाय शिवपुत्राय ते नमः पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवत विष्णवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः
योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूय प्रदायते सिद्धिबुद्धिपतेनाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिके भस्य मोहदाय नमो नमः लंबोदराय वैतुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिन्नेन विघ्नप योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते तेन त्वं गजवक्त्रस्य किमिस्तुमिस्तवां गजानन देवादयो विकुण्ठास्य शङ्कराध्यास्य देवपः शुक्रादयस्य शेषाद्यः स्तोतुं शक्त्या भवन्ति न तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तौ दर्शनात्मना गजाननं प्रणेमुस्तु मेवमुक्त्वा शिवादयः सौतानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः श्रीगजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते देवा ब्रह्मभूय प्रदायकं गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयायते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः अमेयाय च हेरम्बाय ते परशुधारक मूषकवाहनायैव विघ्नेशाय नमो नमः अनन्तविभवायैव परेषां पररूपिणे गुहाग्रजाय देवाय शिवपुत्राय ते नमः पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवत विष्णवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूय प्रदायते सिद्धिबुद्धिपतेनाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिके भस्य मोहदाय नमो नमः लंबोदराय वैतुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिन्नेन विघ्नप योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते तेन त्वं गजवक्त्रस्य किमिस्तुमिस्तवां गजानन देवादयो विकुण्ठास्य शङ्कराध्यास्य देवपः शुक्रादयस्य शेषाद्यः स्तोतुं शक्त्या भवन्ति न तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तौ दर्शनात्मना गजाननं प्रणेमुस्तु मेवमुक्त्वा शिवादयः सौतानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः श्रीगजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते देवा ब्रह्मभूय प्रदायकं गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयायते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः अमेयाय च हेरम्बाय ते परशुधारक मूषकवाहनायैव विघ्नेशाय नमो नमः अनन्तविभवायैव परेषां पररूपिणे गुहाग्रजाय देवाय शिवपुत्राय ते नमः पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवत विष्णवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूय प्रदायते सिद्धिबुद्धिपतेनाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिके भस्य मोहदाय नमो नमः लंबोदराय वैतुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः
गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिन्नेन विघ्नप योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते तेन त्वं गजवक्त्रस्य किमिस्तुमिस्तवां गजानन देवादयो विकुण्ठाश्च शङ्कराध्याश्च देवपः शुक्रादयश्च शेषाद्यः स्तोतुं शक्त्या भवन्ति न तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तौ दर्शनात्मना गजाननं प्रणेमुस्तु मेवमुक्त्वा शिवादयः सौतानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः श्रीगजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते देवा ब्रह्मभूय प्रदायकं गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयायते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः अमेयाय च हेरम्बाय ते परशुधारक मूषकवाहनायैव विघ्नेशाय नमो नमः अनन्तविभवायैव परेषां पररूपिणे गुहाग्रजाय देवाय शिवपुत्राय ते नमः पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवत विष्णुवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूय प्रदायते सिद्धिबुद्धिपते नाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिके भस्य मोहदाय नमो नमः लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिन्नेन विघ्नप योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते तेन त्वं गजवक्त्रस्य किमिस्तुमिस्तवां गजानन देवादयो विकुण्ठाश्च शङ्कराध्याश्च देवपः शुक्रादयश्च शेषाद्यः स्तोतुं शक्त्या भवन्ति न तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तौ दर्शनात्मना गजाननं प्रणेमुस्तु मेवमुक्त्वा शिवादयः सौतानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः श्रीगजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते देवा ब्रह्मभूय प्रदायकं गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयायते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः अमेयाय च हेरम्बाय ते परशुधारक मूषकवाहनायैव विघ्नेशाय नमो नमः अनन्तविभवायैव परेषां पररूपिणे गुहाग्रजाय देवाय शिवपुत्राय ते नमः पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवत विष्णुवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूय प्रदायते सिद्धिबुद्धिपते नाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिके भस्य मोहदाय नमो नमः लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिन्नेन विघ्नप योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते तेन त्वं गजवक्त्रस्य किमिस्तुमिस्तवां गजानन देवादयो विकुण्ठाश्च शङ्कराध्याश्च देवपः शुक्रादयश्च शेषाद्यः स्तोतुं शक्त्या भवन्ति न तथापि संस्तुतोऽसि त्वं
स्फूर्त्या तौ दर्शनात्मना गजाननं प्रणेमुस्तु मेवमुक्त्वा शिवादयः स तानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः। श्रीगजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते देवा ब्रह्मभूय प्रदायकम्। गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयायते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः। अमेयाय च हेरम्बाय ते परशुधारक मूषकवाहनायैव विघ्नेशाय नमो नमः। अनन्तविभवायैव परेषां पररूपिणे गुहाग्रजाय देवाय शिवपुत्राय ते नमः। पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः। स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवत विष्णुवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः। योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूय प्रदायते। सिद्धिबुद्धिपतेनाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिके भस्य मोहदाय नमो नमः। लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः। गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिह्नेन विघ्नप योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते। तेन त्वं गजवक्त्रस्य किं स्तुमिस्तवां गजानन। देवादयो विकुण्ठाश्च शङ्कराध्याश्च देवपः शुक्रादयश्च शेषाद्यः स्तोतुं शक्त्या भवन्ति न। तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तौ दर्शनात्मना गजाननं प्रणेमुस्तु मेवमुक्त्वा शिवादयः स तानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः। श्रीगजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते देवा ब्रह्मभूय प्रदायकम्। गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयायते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः। अमेयाय च हेरम्बाय ते परशुधारक मूषकवाहनायैव विघ्नेशाय नमो नमः। अनन्तविभवायैव परेषां पररूपिणे गुहाग्रजाय देवाय शिवपुत्राय ते नमः। पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः। स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवत विष्णुवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः। योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूय प्रदायते। सिद्धिबुद्धिपतेनाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिके भस्य मोहदाय नमो नमः। लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः। गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिह्नेन विघ्नप योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते। तेन त्वं गजवक्त्रस्य किं स्तुमिस्तवां गजानन। देवादयो विकुण्ठाश्च शङ्कराध्याश्च देवपः शुक्रादयश्च शेषाद्यः स्तोतुं शक्त्या भवन्ति न। तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तौ दर्शनात्मना गजाननं प्रणेमुस्तु मेवमुक्त्वा शिवादयः स तानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः। श्रीगजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते देवा ब्रह्मभूय प्रदायकम्।
इति श्री गणेशस्तोत्रम् श्री गणपतार्पणमस्तु। ओम गं गणपतये नमः।